खुद का घर तो बनराम मोदी की योजना से है और गर्लफ्रेंड को कह रहे जिक्र दा दिला दूं तेनू बुर्ज खलीफा, तेनू बुर्ज खलीफा। खाई गईला उठल लिया तूरे दिल कन बलिया काट लेला बगिया रे हमर से ओनियन गलिया। कहो तू पागल हो गल बारा का भइल बा? तारा से सूट के कपड़ा मंगल नहीं तू साड़ी लिया के रख देले बारा। दिमाग काम ना करेला का तहार? शैतानी दिमाग हवे, 24 घंटा काम करेला। जिंदगी में एक के बार काम ना कोई लोग। कब हो? जब तारा से शादी होता है तब हो। ए जी सुना तनी। हाँ सुन ले बनी। का दुभसिया बोली बोला तनी? दुभसिया बोली बुझाता। एगो हम ही ऐसन बानी कि रवा घर के स्वर्ग बना के रख ले बानी। ना तो पहले हमनी नरक में रहत रहनी सका। करो तू फोन चाहे मैसेज पे ठावन हमरा बोलहुआ के घरे बोलावन बहुत खूबे फगुनी बयरिया देहिया तू रतबा देवारी जब खूब सूरत बा भतारी के का जरूरत